मोर होटल में तोर आय के हिम्मत कइसे होइस रे? लोहा राम के औलाद, नीमक हराम। देख, जे भी कहना हे, बाद में कहिबे। अभी मैं तोर कर्जा चुकाए बर आए हंव। उधारी चुकाए बर आए हस? हाँ। त लान तो, लान, मोर पइसा ल दे। देख, मोला ते अपन होटल म नौकरी म रख ले, महीना के जो तनखा होही, ओकर से तोर कर्जा चुकता होत जाही। सोच ले, मोर असन काम करने वाला पूरा गांव में नी मिले। हाँ। सोचत का हस बाबू, वइसे भी हमर होटल म तो एक ठन नौकर के जरूरत हवेच। त तैं मोला 2 दिन मोर होटल में काम करके देखा, तब मैं तोला नौकरी में रखहूं। हव, मोला मंजूर हे। त आज के काम ये हे, ले धर, ये दूध के डब्बा ला धर, अउ धर्मू राउत घर जा, दूध लेके आबे, जल्दी जाबे अउ जल्दी आबे। हव, ठीक हे, मैं दूध लेके आवत हंव। बाय। अब आन दे ओला। आगे, ये दूध के डब्बा ला एमे रख। अउ ए दे टंगिया अउ कांवर रखाय हे, जाके जंगल ले लकड़ी ले आ। अभीच्चे? अभीच्चे नहीं ते का, काली? ए दे, स्टोव में माटी तेल सिरा गे हे। जा, जंगल ले बने सुक्खा सुक्खा लकड़ी काट के लाबे। देखत का हस? चल जा ओती, जा।